बहुत प्रतीक्षित समय घड़ी के बाद म खरसिया विधानसभा क्षेत्र के विधायक मद ले रोड सीसी निर्माण करे के खातिर म ग्राम खोखरा में गली निर्माण सीसी रोड के खातिर म अमली तरी ले 300 मीटर के विधायक मद ले डाहर निर्माण स्वीकृत हे। जे डाहर के निर्माण के खातिर म ग्रामीण बुजुर्ग के हाथ म इष्ट देवता ल पूजा पाठ करके गली निर्माण कार्य ल शुरुआत करे गिन, जहां में गांव के गणमान्य व्यक्ति मन की उपस्थिति और प्रतिनिधि मन की उपस्थिति रही, जहां ग्राम सरपंच मकरध्वज कलावती पटेल के अगुवाई में सीसी रोड निर्माण कार्य ल चालू किया गिस। हाँ। अपन दोनों। हाँ। सब काम ह बढ़िया मजा के होत हे। अउ अमली में पूजा करे हन। हाँ। सब बढ़िया मजा के। हाँ। हाँ। कतक दिन ले रोड हर मने कंक्रीटीकरण होय के मांग रहिस बाबा? ये 10 साल ले मांग रहिस। हाँ। आजकल करत करत सजे नहीं माढ़त रहिस। हाँ। आज बल्लर पर में सज माढ़िस हे करे बढ़िया। हाँ, हाँ। और तो शुरू होत हे आज। हाँ। तो ये हर कौन फंड ले, काकर से द्वारा से माने बनाया जात हे? ये हर कौन फंड के? ये उमेश भैया के समग्र विकास जी, समग्र मुख्यमंत्री विकास समग्र के। विकास। हाँ, हाँ। उमेश भैया के। हाँ। तो ठीक। आप मन के परिचय। कि आज ना तीसरा कार्यकाल में मोर इमली पेड़ से पुरुषोत्तम घर की ओर, हाँ। जोन गली में हमन चिखला में रेंगत रहेन, तेकर ना, हाँ। उमेश भैया के चलते यहाँ पे सीसी रोड ला स्वीकृत करिस हे। हाँ। आज ओला शुरुआत करे बर नारियल फोड़े हन। हाँ। कतना लंबा के रोड के निर्माण किया जात हे? एमे 300 मीटर लंबा के रोड। हाँ। कितना राशि के फंड यहाँ पास किया गया? 7,80,000 रुपये के राशि यहाँ, हाँ। स्वीकृति होइस हे। हाँ। ये कहाँ से कहाँ तक एकर हे लंबाई हे? यहाँ इमली पेड़ से, जो कि पुराना इमली पेड़ है, अभी जहाँ पे हमन श्रीफल फोड़े, वहाँ से लेके लास्ट छोर, जहाँ पे हमर पुरुषोत्तम गुरु जी, जेकर सपना रहिस कि मैं ढलई ले देखूँ, लेकिन आज वो हमर बीच में नहीं है। लेकिन आज वो उनके गली हर होत हे, खुशी के बात है। पुरुषोत्तम घर तक के वही। कतना लंबाई हे एकर? ये 300 मीटर है, तीन यूनिट जोन लगत हे, एक यूनिट 260 के रहते, तो तीन यूनिट है। ठीक।